बा ठीक बा। तो भैया हम लेके आयल बनी दू बिहारी पवन खेसारी। तो भैया आज से 4 दिन पहले अपना पावर स्टार जी के गाना आयल सटे टिकुलिया। भैया गाना बहुत बढ़िया जबरदस्त बाटे। 4 दिन में भैया मतलब ट्रेंड करते 1 नंबर पर। जौना के टोटल व्यूज बाटे भाई 5 मिलियन। और ये गाना एगो पति और पत्नी के नोक झोंक के बाटे, जौन की पति अपन बर्थडे में या कोई पार्टी फंक्शन में गइल बना जहाँ की नचनियन के संगे थोड़ा रात बिता ले बने, वही के लेके पत्नी उनकरा से एगो बात बता दे भाई कि शिवानी सिंह के आवाज के पूरा दुनिया दीवाना बा भाई। भैया उनकर आवाज इतना मतलब मधुर बाटे ना के दम पे भाई नीमन से नीमन गाना के भी हिट करा दे। गाना और पावर स्टार के जोड़ी तो भाई तू लोग पूछबे मत करो, बहुत लाजवाब उनकर जोड़ी आवेला भाई, बहुत बढ़िया लागेला यार। कोई भी गाना सुन लता एमे पति और पत्नी के नोक झोंक बा और ज्यादा कुछ नहीं के एमे शब्द अपन कवि जन बा तो अश्लीलता से थोड़ा दूर रह के गाना बनावल गइल बाटे। और हम आप लोग के जानकारी खातिर बता दी भैया, ये गाना में कभी ना कोनो अंग वस्त्र और ना कोनो शरीर के अंग के नाम ले बने, एक कुल से दूर बिना अति के ई गाना के बनावल गइल बा, जौन की भैया बहुत लाजवाब बा, बहुत सुंदर गाना बाटे। ये गाना के सुनला के बाद भाई बहुत मजा आवत हटे। एगो पति और पत्नी के जन बीच में नोक झोंक और जौन प्यार ई कुल जौन रहेला, ई देहाती गांव वाला स्टाइल ई शहर टाइम ना चल रहा है। गांव देहात में जैसे भी नोक झोंक रहेला ना वही के परोसल गइल बाटे जनता के सामने, जौन की बहुत बेहतरीन और बहुत मतलब बहुत तरीका से संजोवल गइल बा। एक एक शब्द के एकरा के मतलब सिनेमोग्राफी, वीडियो के क्वालिटी, एमे हर चीज में कोरियोग्राफर के भी भाई बहुत अहम योगदान होला एगो गाना के हिट करावे में। स्टेप, डांस वगैरह हर चीज के लेके सब चीज के कॉम्बिनेशन भाई कॉम्बो पैक ना बोला जाला, कॉम्बो पैक वही तरह बैठे भाई लाजवाब बा। हम तो भैया नहीं हो तो 4 बार सुन ले बनी, 4 बार से गिनती नहीं के भाई, मजाक करते नहीं, बहुत बार सुनने का कोनो लिमिट नहीं है ठीक बा। ये गाना को रोवो है मामला चोरी के भाई आप लोग के बता दी कि पहले 2 दिन पहले अपना खेसारी लाल जी के गाना होली के उपलक्ष्य में गाना आइल बाटे, जौन ऐसे बा मामला चोरी के ठीक बा। इससे तो तू थंबनेल के और देख के नहीं बता सकत जे मतलब गाना कैसे बा। गाना के तो सुने के पड़ी और गाना हम सुननी है तो गाना तो मतलब दू अर्थी गाना बा, डबल मीनिंग कहल जाला। ऐसे एकरा के एंटरटेनमेंट के पर्पस से बाटे, ना कि एकरा दिल दिमाग किरनी गुर्दा कतही लेला कोनो जरूरत नहीं के। अगर केहू ले ले तो भाई ओकर विचार बा। बाकी गाना कोनो भी चीज बनत है एंटरटेन करे खातिर बनेला, जौन भी अपन मतलब मौज मस्ती खातिर बनेला ठीक बा। तो ये गाना में एगो पत्नी बाड़ी, एगो औरत बाड़ी उनकरा संगे घटना घट गइल भाई। वो घटना ही बाटे जो उनकर कुछ सामान चोरी हो गइल बा। अब जैसे गाना सुनबा लोग तो हम लोग के मालूम पड़ी कौन सामान चोरी भइल बा। और वो अपना पति कह, देवर कह, हस्बैंड कह, फ्रेंड कह, कुछ कह, उनकरा के लेके चल जाता पुलिस स्टेशन में। और पुलिस स्टेशन में ले गइला के बाद रिपोर्ट लिखा होता और फोटो लिखी दरोगा जी। बाकी गाना के हम बता दी भैया आप लोग के कि एमें कभी थोड़ा बहुत अंग वस्त्र के वर्णन कर दिले बड़न तनी बढ़िया से। इससे गाना के अगर इंटरटेनमेंट के पर्पज से लेवल हो तब तो कोनो दिक्कते नहीं है। अगर थोड़ा में एकरा में अगर डबल मीनिंग के लेके अगर आदमी चक्कर में पड़ी जो कैसे कैसे भइल तो ओकरा के तो भैया कहना नहीं जा सकत। ऐसे ही गाना इंटरटेन कोनो भी गाना कोनो भी चीज बनल तो भैया इंटरटेनमेंट के पर्पज से बनेला, ना कि केहू के दिल दिमाग किरनी गुर्दा पर लेबे खातिर बनेला। तब तक के लिए मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय, टेक केयर, जय श्री राम।